आज मैं आप मन ला बताए जात हवं, ओह गाना के रूप म कहा चाहे कविता के रूप म कहा, एक कविता ही समझा, ओला मैं आप मन ला लिख कर बताहूँ। ओ हर आवय अपन बचपन, हर कोई के बचपन के साथ गुजरे हे, जो गांव इलाका म जन्मे हुए हे कि गांव म रहत रहिस हे, अउ ओ मनुष्य ह जब एक दिन बड़े आदमी बन गे, अगर वो बचपन के जो पल हे, वो दिन जब वो बड़े आदमी बन गे, तब ओला वो पल याद आत हे। जैसे कि गांव ला छोड़ के बहुत शहर म चल दे हे, तो वो अपन दोस्त मन करा या अपन जो, जैसे कि जो बचपन म रिहिस ते 55-56 साल के होगे कि जवान होगे, ये उम्र में जब वो बहुत बड़े जॉब करे लगे या फिर कहीं बाहर चल के, या कोई भी मनुष्य जो बचपन म रिहिस वो जवान होही तो ओला पल याद आथे। वो पल आज मैं एक मतलब कविता के रूप म कहूँ चाहे गाना के रूप म गा के बतात हूँ लिख के। जैसे कि ये मेर मैं लिखत हवं, पहला लाइन हे, धुर्रा धुर्रा फुतका, ठीक हे भैया, धुर्रा फुतका म तन रहय, ठीक हे, रहय, धुर्रा फुतका म तन रहय सनाय। ठीक हे भैया, बचपन म जब हमन खेलन कूदन, त धुर्रा फुतका म जो हमन के तन रहय सनाय, ग भैया, ये मोर ग भैया जो शब्द लिखे हा, वो गाना के या फिर ये कविता कहत हन, तेकर हर लाइन म आही। धुर्रा फुतका म तन रहय सनाय ग भैया। ठीक हे, जब बचपन म खेलन कूदन हमन धुर्रा फुतका माटी म, त तन रहय सनाय ग भैया, ओ दिन फेर नई आय। ठीक हे भैया, अब ये मेर का होथे, कहत हे, धुर्रा फुतका म तन रहय सनाय ग भैया, ओ दिन फेर नई आय, ओ दिन फेर नई आय। ठीक हे, बांटी भंवरा म, बांटी भंवरा एक खेले के खिलौना हे समझा, बांटी भंवरा म मन रहय लुभाय ग भैया। ठीक हे, बांटी भंवरा म मन रहय लुभाय ग भैया, ओ दिन फेर नई आय। ठीक हे, ओकर बाद हे थोकन रोवन त, अब जैसे कि लिखत हव, अब आगे हमन अगर थोकन भी रो देवन त का होथे, थोकन रोवन त, रोवन त दाई ह, दाई ह पाय ग भैया। अब जब थोकन हमन रो भी देवन, अम्मा ओ के दाई ओ के, त जो हमर महतारी रहय, वो आके पा लेवय, मोर बेटा रोवत हे कि मोर बेटी रोवत हे के। ठीक हे, वो दिन नई आय। अब कतको रोबो तब भी हमन ला नई पाय सके, काहे कि हमन बड़े हो गए हन कि ककरो माँ बाप हो गए, वो गुजर गए भी कई झिन के, बहुत झिन के, तो का ओला फिर से पा सकत हे? नई पा सके। दूसरा, अब बाबू ह हाथ ला धर के, हाथ ला धर के रेंगे सिखाय ग भैया, रेंगे सिखाय ग भैया। ठीक हे, ओ दिन नई आय, ओ दिन फेर नई आय। ठीक हे भैया, ओ दिन फेर नई आय। अगला लाइन, डोकरी दाई ह, डोकरी, अब जो हमन के बाबूजी के जो माँ रहिथे, ओला डोकरी दाई बोलथन हमन छत्तीसगढ़ी म। त डोकरी दाई ह सुते के बेरा, त डोकरी दाई करा सुतथन, त डोकरी दाई ह सुते के बेरा, सुते के बेरा लोरी सुनाय, लोरी सुनाय ग भैया, ग भैया। ठीक हे, वो दिन फेर नई आय, वो दिन फेर नई आय। ठीक हे, त अगर आप मन मोला बतावा, जो अतका लाइन लिखे मैं ह, लगभग कि एक, दो, तीन, चार, पाँच लाइन के जो मेन मेन शब्द लिखे हव, का वो दिन ह आप मन के जिंदगी में दोबारा आ सकत हे का? त यही दिन ल अगर हमन कि आगे बढ़े ना, बड़े हो गए, जवान हो गए, कि हमन के खुद शादी हो गे, लोग लइका हो गे, त ये दिन ह हमन ला याद आथे कि अरे, हमन जब बचपन में रहन त बहुत ऐसे करन, वैसे करन। वो दिन बहुत याद आथे। हर कोई ला गुजरे हुए पल याद आथे, चाहे वो दुख में गुजरे रहे, चाहे सुख में। दुख में गुजरे रहिथे त कहिथे, "अरे, हमन वो समय बहुत दुखी रहेन।" सुख में रहे त हमन पहली वो समय रहन त बहुत खुश रहन, अब थोकन दुखी हवन। यही सब चीज़ गुजरे हुए पल आदमी ला याद आथे। त अब देखा, एला गाना कइसे या फिर बोल कइसे, धुर्रा फुतका म तन रहय सनाय ग भैया, ओ दिन फेर नइ आय, ओ दिन फेर नइ आय, ओ दिन फेर नइ आय। बांटी भौरा म मन रहय लोभाय ग भैया, ओ दिन फेर नइ आय, ओ दिन फेर नइ आय, ओ दिन फेर नइ आय। थोकन रोवन त दाई ह पाय ग भैया, ओ दिन फेर नइ आय, ओ दिन फेर नइ आय ग भैया मोर, ओ दिन फेर नइ तो आय। बाबू ह हाथ ला धर के रेंगे सिखाय ग भैया, ओ दिन फेर नइ आय, ओ दिन फेर नइ आय ग भैया मोर, ओ दिन फेर नइ आय। डोकरी दाई ह सुते के बेरा लोरी सुनाय ग भैया, ओ दिन फेर नइ तो आय। ए भैया मोर, ओ दिन फेर नइ तो आय। ए संगी रे, ओ दिन फेर नइ तो आय। ये दीदी वो, ओ दिन फेर नइ तो आय। तो ठीक है, आप मन एला देख के बतावा कैसे है तेला। वो अच्छा रही तो लाइक कमेंट जरूर करे भैया।